जय हो दैया। और आइए आप हैं पुरस्कार की ओर चलेंगे जगकर्ता महोदय गणेश मेहता जी की तरफ से। बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार बड़े श्रद्धा से 201 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय। हेलो। हेलो जी। दान क्या कहना। हेलो। ओ भैया दानू का कहना, दान क्या कहना, हो भैया दान का कहना, किता हूं ना लिखैला, दान का कहना, हो दाहू ना लिखैला, दान का कहना, दान का कहना, हो भैया दान का कहना, दान का कहना, हो भैया दान का कहना, किता हूं ना लिखैला, दान का कहना, ताहू ना लिखैला, दान का कहना, हो ताहू ना लिखैला, दान का कहना, हो ताहू ना लिखैला। अल्लाह गोरखनाथ की जय हो, जय हो दैया। ए ओना क्या करे छो ए बेचारी? हेलो बाबा। हाँ हाँ दैया। जोगी बाबा। हाँ हाँ हाँ। ए हो महात्मा बाबा। हाँ बेचारी, कह। नहीं हाथ नहीं लेबो त हला भिक्षा ला जा, रास्ता दे। हे दैया, हम अहाँ सबसे भिक्षा नहीं ला सकै छियै। तब केकरा हाथ से लेबो? एक बात बताबियो दैया। हाँ। अहार के बेदरा छी, अहार से हमरा भिक्षा नहीं मिलत। आइए आप है पुरस्कार की ओर चलेंगे। आप है विकास कुमार, वीके लाइट सर्विस चंडीगढ़ के तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। जय हो धानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बाबा। हाँ हाँ। सब दिन हमरा आर के बेदरे रहबा? हे दैया, एक बात। और विकास बाबू की तरफ से गाना भले कि तोहर महिमा अपार गुण गावे संसार, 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 धनी दाने के मनसा पुरावा। हेलो हेलो। ए धर्मराज बाबा, ए धर्मराज बाबा, तनि तनि के दया दिखा, ए धर्मराज बाबा, निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। बाबा। हाँ हाँ दैया। एने आबो। हाँ दैया। नहीं लेबो बाबा। हे दैया, अहाँ के सब बच्चा छै, जब तक लड़की के कन्या दान नहि छै तब तक वो भिक्षा दे के योग्य नहि होइ छै दैया। जोगी बाबा। हाँ हाँ हाँ। तोरा देखिए में फेर छौ, एकरा तऽ बाल बच्चा छै। हे दैया, देखै मे हमरा और छै कि फेर छै, लेकिन ई बच्चा बच्चे छै। बच्चा नहि को, एकरा छै बच्चा। कहे के मतलब नहीं बुझलो जे ओकरा 4-5 गो बाल बच्चा छै, उल्टा समझे छो। अच्छा दैया। जोगी बाबा। हाँ हाँ हाँ। नहीं लेबै तऽ? ना दैया, हम ई भिक्षा नहि ला सकै छी जब तक घर के अहाँ गार्जियन के नहि बोलावला पर। तोरा सन के कते जोगी के देलिए, कते जोगी लेलकै जोगी बाबा। हे दैया, मास्टर साहब। हाँ। एकरा बताबू ने कि ऊ हम जोगी नहि छै से ठकि के कहबै। हे दुल्ही, अहाँके सोमवारी लिखैया, 500 टका लए के चलि जेबै। अहाँ से भिक्षे ने मांगलू और कुछ नहि ने मांगलू। से तऽ नहीं मांगली बाबा। ठीक छै दैया, अहाँ घर के गार्जियन के बोला के लाबू और भिक्षा दियो, हम दोसर द्वार पर जेबै। अल्लाह निरंजन गोरखनाथ की जय हो। लाय छै जोगी बता छै। अरे। आए। आहा। आगे बरकी माँ, आगे जल्दी से आबी है अपनो दुआरिया, ऐ बे करियोगे बरकी। अखबार की माँ। जरा दिल अपनो दुआरिया, आई बे करियोगे बाकी माँ। आगे बरकी माँ, बरबर लगई तो अपन महल में। बबलू, ए जल्दी आ, बड़का बहाक दे कहिया घूर के जाइ छै। ए भेब गेलो, बुढ़वा गेलो। एगे, की बात रे, के बोलबै छी गे? आगे। एकरा बिक गेलै। हाँ। ई जोगी के केना केना करे रहै। की करे रही गे? ऐना करे रहे? अब ले। आगे। हेलो। एगे। एक बार की माँ। हाँ। बड़की माँ। बोल ना रे। आए तो ऐसा तटखला कर देलक। की भेलै रे? हमने कहबो पूछी किस कर पहले यहाँ सबसे पूछ। नहीं, बोल ना, बोल ना, की भेलै? एक बार की माँ, ऐसा झूठ मूठ तो हमें कहबो। आगे आगे, तोरा कतऽ भेजलियो रहे? भिक्षा दे ले। तऽ की भेलौ? बड़की माय मर, जोगी बाबा कहल के महल के रानी के हाथ से लिखई। से तोरा नहीं कहलकौ? आगे, तू जोगी से की कर ले रे? आगे, मजाक करे रही? आगे। कही बड़की माँ, अगर जानी छियै? हाँ। के बड़की माँ? की रे? जहिया से जन्मली न तू, तहिया से आइए तक हम बढ़िया केली। आगे, तोरा जोगी के भिक्षा दे ने भेजलियो रहे? हाँ, आगे, कतऽ भेजलियो रे? आगे, कतऽ भेजलियो रहे? हाँ, तो जे काम करे छै से काम करै छै गे। गे। तोरा जे काम कहै छौ करे से काम तोरा नहीं आबै छौ करे ले। एके एके एगे एके की रे? हे वाला ला जो फाइल में ला जो फाइल में फाइल में ला जो। एगे तोरा कतऽ भेजलियो है? एके फाइल में ला जो के उठो ना। एगे फाइल में जो ना। देखबे कि नहीं? आगे तोरा कतऽ भेजलियो रहे? एगे तोरा जे काम कहै छौ करे से काम तू करे किया नहीं छिके? मार। एगे आज मार के पुठा झाड़ दे। एगे एगे कतऽ भेजलियो रहे तोरा? मार ना के मार ना के मार ना के। एगे हे देखी केना करै छै, हे रे हे रे, थर थर करै छै ई रे, ओतके थर थर ए, उठ उठ उठे छै केना के? ई खेला करी बुढ़िया तो मार हे रे देते। करिया, तोरा की होइ छौ? कुछो होइ छौ? अरे एके मर जेतो के। मर जेतै हे के हे। हे एगे चल एगे रखियो तक एगे उठ मार ए उठ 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 उठ। एके मर जेतो हे के। अरे मर जेतै, हमर नहि मर जेतै। मर जेतो तो बाप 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 के देतो। आई मर जेतै तऽ मर जेतै। ए भाग एगे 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 एके एगे एके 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 एगे एके फांस लगत एके ए बल्ला एके एगे मर जेतो ए ए बल्ला हे रे हे रे, तू क्या बाप बाप करै छी? ए बल्ला छुटका मर जेते। हम मारै छै तऽ मारा दे। 112 वाला आब जेतो। ए ए बगे ए बा हे रे एगे एगे ए बगे एगे एगे तू नहीं भी ने। कहीं लाइन छिपका मर जेतो तो लेत रही। एगे एने एगे चल जो। एगे हम नहीं मारबो ते या एते चल जो जेते रा अली वही देले। तोरा की कहै छौ? आबै लए कहै छौ? सुन गाछ एके जेते रा वह देले। हे रे सुन कुशियार जंगल चल जाइए। एगे तो नहीं बोलबै छौ गे? आगे बरती माँ। हेलो सुनी कुशियार जंगल तना ने रुकते वत्ते खा लगल। तोरा हटा दै छौ गे? आगे अब नहीं रहबो तोरो महल में। चल जो जतेरा घुर के नहीं है। आई बुढ़िया खला करी की करता है देख ले। हेलो बोलो। Hello hello. दोसर घर जइबै गे बरती माँ। आगे बार की माँ। तुम्हारा घर नहीं रहा दोसर घर जइबोगे बरती माँ। एगे एने नहीं मारबो ते ने एते ने जल्दी से बोल दे की कल को जोगी। मारबो करबी। नहीं मारबो, जल्दी आ। नहीं मारबी। एगे तोरा हाथ रे चुके छौ, तोरा नहीं मारबो तू बाकी केना बोल छै ते ने? नहीं मारबी। बाजा ऑपरेटर जी। नहीं मारबी। नहीं मारबो ते आ, एते जल्दी आ। नहीं मारबी तो एक बेर हमरा मामी नानी कहिते। सुनै हे गे तो नहीं सुनै पर चुके छौ, एते आबै ले। एक के बोलो नानी? सुन ले ना, सुन ले ना कर गप। त नाना कथा गेले पूछी ने नाना। एगे जल्दी आते। मारबी नहीं ने। नहीं मारबो, जल्दी आ। एक कहै छौ तोरा आबै ले, जल्दी ला भिक्षा की कहै बाजा छौ? ऑपरेटर जी कृपया आप अपने बाजा के पास आवेंगे। याद आ गए। हाय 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 बात तोरा कर चावल है ए ए ए अगे की कहलको जोगी छोटका जोगी बाबा कहल को महल के रानी के हाथ से लिखइए एके जोगी द्वारे पर बैसल रहे जल्दी जो देते जोगी चल जेतो की कहलको तोरा से भिक्षा नहीं लेलको कल के महल के रानी के हाथ से लिखइए ठीक छै जल्दी जो तू डेरा जो हम जाइ छियै भिक्षा दाबै ले बुढ़िया के चललैये ने सुकन बाबू आज दिन चललै मेहमान रहिया अपना दुआर रे। बुढ़िया गई रबारा लने आजू दिन चाला लई ने हे मरनिया अपनो दुआ होइने आज तेरा दिन नामा मामा जी के चला लई ने आज दिन चला लई नहीं मार रलिया अपना दुआर होने सुनो के मां आलिया ने बुढ़िया गई चला लई गे आज दिन चला लई ने के मरनिया अपनो दुआ गईने बुढ़िया के चल गईने आज दिन चला लई ने मरनिया अपनो दुआ गईने मैया झुमलैने अजुदिन झुमलई मेहमार रहिया अपना दुआर रहने बुढ़िया के झुमा लगे ने आज दिन झुमा लई ने मरनिया अपनो दुआ गईने बुढ़िया के झुमा लगे ने आज दिन झुमा लई ने मरनिया अपनो दुआ है जोगी जी हेलो हेलो अल्लाह की जय हो। हाँ माता जोगी जी जी हाँ माता जी तोरा के भिक्षा भेज देलिए बेटा भिक्षा किया नहीं लेलहो बाबू हे माता जी आपने तो खुद 80 साल के उम्र के छिए माता जी कोई कुमारी लड़की से भिक्षा ला सके छा हे हो जोगी जी हाँ माता जी ए हो है 12 बरस के बीच में बेटा जो कोई भी भिखारी आबैये कोई जोगी महात्मा आबैये बाबू सबके हमर सौलखी नौरी भिक्षा दै छै बेटा हे माता जी लेकिन तू नहीं लेलहो जोगी जी हे माता जी उ हम भिक्षा बराबर में छिए आ उ जोगी ने छै ठुस के अहाँ के दरवाजा से चल जाए जोगी जी हाँ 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 तू असली जोगी छो हे माता जी अपने के सामना में हम खड़ा छी असली छै कि नकली छै अहाँ के तो पता लगिए गेल है जोगी जी हाँ माता जी लेकिन एक बात कहै छी बेटा दूगो बात कहियो माताजी। तू लागै छो बेटा हमरे बेटा रहे। हे माताजी। हाँ जोगी जी। आइ दुनिया संसार में गाय के पूत माय के पूत एक पर एक छे। भए सकै छै माताजी हमरे सन के बेटा अहों के घर में हेतै। जोगी जी। हाँ हाँ। तोर साना के रहै न जोगिया, हमरो जे बेटा हो रहै। छोटका राम लागै हो ज्योति हो महाराज। गैया के पुत्रा के माताजी पिंटू आने के पारा पारा के होई छै। होई छै माता के आने के परका राधा हो। हे हो बेटा छोड़िए गेलै महात्मा, केलुनी हो बा निजा तुरामा। गेलै दुलरा हो केलुनी के बाना बनवास। दया के विधनाली कलाकान माताजी मेहतलो ने जय बेहकारई किया ए माताजी अत दुनिया जसदा माता मेहतलो ने जा आई छै ने हो। माताजी। जोगी जी। हाँ माताजी। तोरे सन के हमरो बेटा रहे जोगी जी। हे माताजी। हाँ जोगी जी। अपने 100 बेर कहियो आ चाहे एक बेर कहियो, हम एके बेर बोलो हम अहाँ के बेटा नहीं छी, हम जोगी फकीर छियै। एहि दुआर ओहि दुआर हमर मंगने काम छै माताजी। जोगी जी। हाँ आई हाँ। माता जी से छल नहीं करियो बेटा। हे माताजी अपने हाँ के जोगी जी। अपने के भिक्षा दे के मन यऽ तऽ भिक्षा दियो, नहीं तऽ हम दोसर दुआर चलि जेबै। जोगी जी। हाँ हाँ। एक सवेर से हमरा दरवाजा पर छो जोगी।